ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौंगं गणपतिये वरवरदा सर्वजनं मे वसमानय स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौंगं गणपतिये वरवरदा सर्वजनं मे वसमानय स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौंगं गणपतिये वरवरदा सर्वजनं मे वसमानय स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौंगं गणपतिये वरवरदा सर्वजनं मे वसमानय स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं ह्रीं क्रों येहि अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरु अमरत्वं देहि देहि ओम फट् स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असाकरणीं सौः सकला हरीं त्रीं ककार रूपा कल्याणी कल्याण गुणसालिनी कल्याण शैलनिलया कमलिया कलावती स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं ह्रीं क्रों येहि अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरु अमरत्वं देहि देहि ओम फट् स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असाकरणीं सौः सकला ह्रीं त्रीं कमलाक्षी कल्मषाग्नि पूर्णामृत सागरा कदम्ब कारणवस कदम्ब कुसुम प्रिया स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं ह्रीं क्रों येहि अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरु अमरत्वं देहि देहि ओम फट् स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असाकरणीं सौः सकला ह्रीं त्रीं गन्धर्पिज्जा गन्धर्पजनकापाङ्ग वीक्षण कर्पूर भिड सुरभ्य कल्लोल दिगुत्पटा स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं ह्रीं क्रों येहि अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरु अमरत्वं देहि देहि हुं फट् स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असाकरणीं सौः सकल ह्रीं त्रीं कलिदोषरा कञ्जलोचना कमलविग्रह कर्मादिसाक्षिणी कालहित्री कर्मफलप्रदा स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं ह्रीं क्रों येहि अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरु अमरत्वं देहि देहि हुं फट् स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असाकरणीं सौः सकल ह्रीं त्रीं एकार रूपा एकाक्षर एकानैकाक्षराकृतिः वेदधादि त्रिनिदेशा एकानंद जिताकृते स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं ह्रीं क्रों येहि अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरु अमरत्वं देहि देहि हुं फट् स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असाकरणीं सौः सकला ह्रीं त्रीं यौमित्या गमभुज्या एकभक्तिमदाच्युता एकाग्रचित्र निर्देशा एष्णारहितात्मता स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं ह्रीं क्रों येहि अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरु अमरत्वं देहि देहि हुं फट् स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असाकरणीं सौः सकला ह्रीं त्रीं येना सुगन्धशिखरा येन कोटि विनाशिनी एकभोगा एकरसा एक ऐश्वर्यप्रदायिनी स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं ह्रीं क्रों येहि अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरु अमरत्वं देहि देहि हुं फट् स्वाहा अमरत्वं देहि देहि हुं फट् स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असाकरणीं सौः सकला ह्रीं त्रीं एकात्मतर साम्राज्यप्रदा एकान्तभुजिता एतमानप्रभा एतज्जन जगदीश्वरी स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं ह्रीं क्रों येहि अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरु अमरत्वं देहि देहि हुं फट् स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असाकरणीं सौः सकला ह्रीं त्रीं एकविराट संसेव्या एकप्रभावसारिणी ईकारूपिणी ईसित्री दीप्सितार्थप्रदायिनी स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं ह्रीं क्रों येहि अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरु अमरत्वं देहि देहि हुं फट् स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असाकरणीं सौः सकल ह्रीं त्रीं ईदृक्तिविनिर्देशा ईश्वरत्वविधायिनी ईशानति ब्रह्मैः ईशित्वाष्टसिद्धिदा स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं ह्रीं क्रों येहि अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरु अमरत्वं देहि देहि हुं फट् स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असाकरणीं सौः सकल ह्रीं त्रीं ईक्षे त्रीक्षण सत्याणकोटि ईश्वरणभा ईडता ईश्वरार्धाङ्गशरीरिः ईशानादिदेवता स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं ह्रीं क्रों येहि अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरु अमरत्वं देहि देहि हुं फट् स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असाकरणीं सौः सकला ह्रीं त्रीं ईश्वर प्रेरणगिरि ईशा तरणवसाक्षिणी ईश्वरोत्साङ्गनिलया ईदबाधा विनाशिनी स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं ह्रीं क्रों येहि अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरु अमरत्वं देहि देहि हुं फट् स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असाकरणीं सौः सकला ह्रीं त्रीं यहा विरहिता ईशानशक्ति ईक्षदासना लकार रूपा ललिता लक्ष्मीवाणी निषेविता स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं ह्रीं क्रों येहि अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरु अमरत्वं देहि देहि हुं फट् स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असाकरणीं सौः सकला ह्रीं त्रीं लाकिनी लल्लारूपा लसत्ताणिं बाट्ला ललान्तकालसत्त्वा ललाट्मैनाच्युता स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं ह्रीं क्रों येहि अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरु अमरत्वं देहि देहि हुं फट् स्वाहा ओम ऐं कैलरीं क्लीं असाकरणीं सौः सकला ह्रीं त्रीं लक्षणोत्तर दिव्यांगी लक्ष्यकोट्याणनायिका लक्ष्यार्था लक्षणागम्या लब्धकामालता तनु स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं ह्रीं क्रों येहि अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरु अमरत्वं देहि देहि हुं फट् स्वाहा
ओम ऐं ऐ इलरीं क्लीं मस्सकरणीं सौः सकलरीं त्रीं ललामराजिदलिका लमोग्रतां चिदालम्बोदरप्रसन्नाब्जा तत्साज्जालैव चिदा स्वा ओम आं वं ऐं त्रीं क्लीं जीं क्रों ये अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओं भट् स्वाहा ओम ऐं ऐ इलरीं क्लीं मस्सकरणीं सौः सकलरीं त्रीं ह्रींकार रूपा ह्रींकार नलिया ह्रीं पदप्रिया ह्रींकार बीजा ह्रींकार मंत्र ह्रींकार रक्षणा स्वाहा ओम आं वं ऐं त्रीं क्लीं जीं क्रों ये अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओं भट् स्वाहा ओम ऐं ऐ इलरीं क्लीं मस्सकरणीं सौः सकलरीं त्रीं ह्रींकार जपसुप्रीता ह्रीं मति ह्रीं भूषणा ह्रीं शिला ह्रीं पदारज्जा ह्रीं गर्भा ह्रीं पदाविधा स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं जीं क्रों ये अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओं भट् स्वाहा ओम ऐं ऐ इलरीं क्लीं मस्सकरणीं सौः सकलरीं त्रीं ह्रींकार वाचा ह्रींकार भुजा ह्रींकार भेडिगा ह्रींकार भेज्जा ह्रींकार सिंचा ह्रीं ह्रीं श्रीर्णी स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं जीं क्रों ये अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओं भट् स्वाहा ओम ऐं ऐ इलरीं क्लीं मस्सकरणीं सौः सकलरीं त्रीं अकार रूपालकृतपूजिता हरणेक्षणा हरप्रिया हरज्ञान ब्रह्मेन्द्र सेविता स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं जीं क्रों ये अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओं भट् स्वाहा ओम ऐं ऐ इलरीं क्लीं मस्सकरणीं सौः सकला ह्रीं त्रीं अयारूढा सेविताङ्गिरी अयमेत समर्चिता हर्याक्षवाहनां सवाहना तदानभा स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं जीं क्रों ये अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओं भट् स्वाहा ओम ऐं ऐ इलरीं क्लीं मस्सकरणीं सौः सकलरीं त्रीं इत्यादिवंशुनि हरिदस्यादिसेवितास्तु कुम्भोत्तुङ्गुजास्तु कृतिप्रियाङ्गना स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं जीं क्रों ये अमृते अमृतेश्वरी अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओं भट् स्वाहा ओम ऐं ऐ इलरीं क्लीं मस्सकरणीं सौः सकलरीं त्रीं हरिद्रा कुङ्कुमादिग्धारस्वात्यमराचिता हरकेसकी आदिविद्या अलामताल स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं जीं क्रों ये अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओं फट् स्वाहा ओम ऐं ऐ इलरीं क्लीं मस्सकरणीं सौः सकलरीं त्रीं सकारूपा सर्वज्ञा सर्वेशी सर्वमङ्गला सर्वगत्रे सर्वधात्रे सर्वहन्त्रे सनातने स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं जीं क्रों अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओं भट् स्वाहा ओम ऐं ऐ इलरीं क्लीं मस्सकरणीं सौः सकलरीं त्रीं सर्वानुज्ञा सर्वाङ्गसुन्दरी सर्वसाक्षिणी सर्वात्मना सर्वसौख्यदात्रे सर्वविमोहिनी स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं जीं क्रों ये अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओं भट् स्वाहा ओम ऐं ऐ इलरीं क्लीं मस्सकरणीं सौः सकलरीं त्रीं सर्वाधारा सर्वगता सर्वागुणवच्चिता सर्व अरुणा सर्वमाता सर्वाभरणभूषिता स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं जीं क्रों ये अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओं भट् स्वाहा ओम ऐं ऐ इलरीं क्लीं मस्सकरणीं सौः सकलरीं त्रीं ककारर्ताः कामहन्त्री कामेशी कामुत्तार्धा कामसञ्जीविनी क्रिया कठिनस्तमणना स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं जीं क्रों ये अमृते अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओं भट् स्वाहा ओम ऐं ऐ इलरीं क्लीं मस्सकरणीं सौः सकलरीं त्रीं करपूरोः कलानतमुखे खचिताम्बुधा कटाक्षन्दकरणा कपाली प्राणनायिका स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं जीं क्रों ये अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओं भट् स्वाहा ओम ऐं ऐ इलरीं क्लीं मस्सकरणीं सौः सकलरीं त्रीं कारुण्यविग्रहा कान्ता कान्तोदयपावलिः कलालपाकम्बघण्टे कारणिच्युतपल्लभा स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं जीं क्रों ये अमृते अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओं भट् स्वाहा ओम ऐं ऐ इलरीं क्लीं मस्सकरणीं सौः सकलरीं त्रीं कल्पवल्ली सम्भुजा कस्तूरी तिलकोत्सरा अकारर्धां सकले आटको वर्णोत्सरा स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं जीं क्रों ये अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओं भट् स्वाहा ओम ऐं ऐ इलरीं क्लीं मस्सकरणीं सौः सकलरीं त्रीं हरिहरिकुचाभोगा अग्नि हरिवज्जिता हरित्वसमारज्जाडत्कारता सुरा स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं जीं क्रों ये अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओं भट् स्वाहा ओम ऐं ऐ इलरीं क्लीं मस्सकरणीं सौः सकलरीं त्रीं हर्षप्रदाविर्भुक्तिरेर्दसन्तां महासाभः अल्लि आला सुन्दुस्तां समन्त्रार्धरूपिणी स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं जीं क्रों ये अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओं भट् स्वाहा ओम ऐं ऐ इलरीं क्लीं मस्सकरणीं सौः सकलरीं त्रीं आरोपादनिर्मुक्ता ऋषिणी रसोदरी आहा ऊहो मुखासुच्च अणिरुर्दिवर्जिता स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं जीं क्रों ये अमृते अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओं भट् स्वाहा ओम ऐं ऐ इलरीं क्लीं मस्सकरणीं सौः सकलाहरीं त्रीमयाङ्गवेन हृदयारुकोपार्णां सुखा
लकारार्थालताभुज्जालये स्त्रिपुरेश्वरी स्वाहा ओम आं वम ऐं त्रीं क्लीं जीं क्रों हे अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओम भट् स्वाहा ओम ऐं ऐं क्लीं असकरणीं सौः सकलां त्रीं लास्यतरसं सन्तुष्टा लाभा लाभ विवज्जिता लङ्घेतराज्ञानमन्यसरणि लघुसिद्धा स्वाहा ओम आं वम ऐं त्रीं क्लीं जीं क्रों ये अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओम भट् स्वाहा ओम ऐं क्लीं असकरणीं सौः सकलनीं त्रीं लाक्षार सुवर्णाभा लक्ष्मणाग्रजभुजधा लभ्ये तरालब्धशक्तिसुलभालङ्गूलायुधा स्वाहा ओम आं वम ऐं त्रीं क्लीं जीं क्रों ये अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओम भट् स्वाहा ओम ऐं क्लीं असकरणीं सौः सकलनीं त्रीं लग्नजामीनहस्तश्री शारदा परिभीषिता लसाम समारध्यानपडालक्ले स्त्री स्वाहा ओम आं वम ऐं त्रीं क्लीं जीं क्रों ये अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओम भट् स्वाहा ओम ऐं क्लीं असकरणीं सौः सकलनीं त्रीं लब्धमानारब्धरसा लब्धसम्पत्तिसम्मतिः ह्रीङ्कारणी ह्रीङ्कारदे ह्रीमज्जारी हिंसिकामणि स्वाहा ओम आं वम ऐं त्रीं क्लीं जीं क्रों ये अमृते अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओम भट् स्वाहा ओम ऐं क्लीं असकरणीं सौः सकलारीं त्रीं ह्रीङ्कार कुण्डाग्निसिका ह्रीङ्कार शशिचन्द्रिका ह्रीङ्कार भास्करजी ह्रीङ्कार मोदचञ्चला स्वाहा ओम आं वम ऐं त्रीं क्लीं जीं क्रों हे अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओम भट् स्वाहा ओम ऐं क्लीं असकरणीं सौः सकलारीं त्रीं ह्रीङ्कार गन्धाङ्गुरिता ह्रीङ्कारैकपरायणः ह्रीङ्कार दीर्घांसे ह्रीङ्कारोद्यानके गृहे स्वाहा ओम आं वम ऐं त्रीं क्लीं जीं क्रों हे अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओम भट् स्वाहा ओम ऐं क्लीं असकरणीं सौः सकलनीं त्रीं ह्रीङ्कारारण्यहारिणे ह्रीङ्कार बलबलधे ह्रीङ्कार मञ्जरस्की ह्रीङ्कार गणदीपिका स्वाहा ओम आं वम ऐं त्रीं क्लीं जीं क्रों ये अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओम भट् स्वाहा ओम ऐं क्लीं असकरणीं सौः सकलानीं त्रीं ह्रीङ्कार गन्धरासिंहे ह्रीङ्कार भुजगङ्गा ह्रीङ्कार सोमनमग्ने ह्रीङ्कार दुर्मञ्जरे स्वाहा ओम आं वम ऐं त्रीं क्लीं जीं क्रों हे अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओम भट् स्वाहा ओम ऐं क्लीं असकरणीं सौः सकलाह्रीं त्रीं सकारख्या समरसा सकलोत्तम संसदा सर्वेदां तत्परिममे सदा सदा श्रिया स्वाहा ओम आं वम ऐं त्रीं क्लीं जीं क्रों ये अमृते अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओम भट् स्वाहा ओम ऐं क्लीं असकरणीं सौः सकलानीं त्रीं सकला सच्चिदानन्द सद्भे सद्गतायिनी सनकादिमुनित्यया सदा सेवकुटुम्बरे स्वाहा ओम आं वम ऐं त्रीं क्लीं जीं क्रों ये अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओम भट् स्वाहा ओम ऐं क्लीं असकरणीं सौः सकलनीं त्रीं सकलाधिष्ठानरूपा सत्रूपा समाकृतिः सर्वप्रपञ्चनिर्मात्रे समानाधिकमच्चिदा स्वाहा ओम आं वम ऐं त्रीं क्लीं जीं क्रों ये अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओम भट् स्वाहा ओम ऐं क्लीं असकरणीं सौः सकलारीं त्रीं सर्वोत्तुङ्गासंगीना सद्गुणा सकलेस्तदा कारिणी काव्यरोला गमे स्फुरमनोहरा स्वाहा ओम आं वम ऐं त्रीं क्लीं जीं क्रों ये अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओम भट् स्वाहा ओम ऐं क्लीं असकरणीं सौः सकलारीं त्रीं कामेश्वर प्राह्मणानि कामेश्वरोत्साङ्गवस्त्रे कामेश्वरलिङ्गसाङ्गे कामेश्वरसुखप्रदा स्वाहा ओम आं वम ऐं त्रीं क्लीं जीं क्रों हे अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओम भट् स्वाहा ओम ऐं क्लीं असकरणीं सौः सकलारीं त्रीं कामेश्वरप्रणयिनि कामेश्वरविलासिनि कामेश्वरतपसिद्धिः कामेश्वरवनप्रिया स्वाहा ओम आं वम ऐं त्रीं क्लीं जीं क्रों ये अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओम भट् स्वाहा ओम ऐं क्लीं असकरणीं सौः सकलारीं त्रीं कामेश्वरप्राणनाथा कामेश्वरीमोहिनी कामेश्वरपरमविद्या कामेश्वरगृहेश्वरी स्वाहा ओम आं वम ऐं त्रीं क्लीं जीं क्रों ये अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओम भट् स्वाहा ओम ऐं क्लीं असकरणीं सौः सकलारीं त्रीं कामेश्वराह्लादकरी कामेश्वरमहेश्वरी कामेश्वरी कामकोटिनिलया काञ्चितदार्धा स्वाहा ओम आं वम ऐं त्रीं क्लीं जीं क्रों ये अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओम भट् स्वाहा ओम ऐं क्लीं असकरणीं सौः सकलारीं त्रीं लकारिणी लब्धरूपा लब्धदी लब्धवाञ्छिता लब्धवा मनोदूरा लब्ध अहङ्कारदुर्गमा स्वाहा ओम आं वम ऐं त्रीं क्लीं जीं क्रों हे अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओम भट् स्वाहा ओम ऐं क्लीं असकरणीं सौः सकलारीं त्रीं लब्धशक्ति लब्धदेहा लब्धैश्वरी समुन्नतिः लब्धबुद्धि लब्धलीला लब्धयौवनशालिनी स्वाहा ओम आं वम ऐं त्रीं क्लीं जीं क्रों हे अमृतेश्वरी अमृतं गुरुगुरो
अमरत्वं देहि देहि ओम फट् स्वाहा ओम ऐं क्लीं ह्रीं क्लीं वस्सा कलनं सौः सकलह्रीं श्रीं लब्धातिशय सर्वांग सौन्दर्य लब्ध विप्रभा लब्ध रका लब्ध गति लब्ध नानाकमास्ति स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं जीं ग्रों हे अमृते स्त्री अमृतं गुरुग्रो अमरत्वं देहि देहि ओम फट् स्वाहा ओम ऐं क्लीं ह्रीं क्लीं वस्सा कलनं सौः सकलह्रीं श्रीं लब्धभोगा लब्धसुखा लब्धार्षूचिता ह्रींकार मूर्ति ह्रींकार सौध शृङ्गकपोतिघा स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं जीं ग्रों हे अमृते स्त्री अमृतं गुरुग्रो अमरत्वं देहि देहि ओम फट् स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं वस्सा कलनं सौः सकलह्रीं श्रीं ह्रींकार दुग्धां सुधा ह्रींकार कमलेन्द्रिया ह्रींकार मृदिपाच्ये ह्रींकार दुरुसारिका स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं जीं ग्रों ये अमृते स्त्री अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओम फट् स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं वस्सा कलनं सौः सकलह्रीं श्रीं ह्रींकार बेडकमणि ह्रींकार दर्शबिम्बका ह्रींकार गोसासनता ह्रींकार स्थानर्थये स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं जीं ग्रों हे अमृते स्त्री अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओम फट् स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं वस्सा कलनं सौः सकलह्रीं श्रीं ह्रींकार शुद्धा मुक्तामणि ह्रींकार भूता ह्रींकार वयस्सवर्ण समवित्रमुत्रिका स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं जीं ग्रों ये अमृते स्त्री अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओम फट् स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं वस्सा कलनं सौः सकलह्रीं श्रीं ह्रींकार विदोपरिषि ह्रींकार दुरदक्षिणा ह्रींकार नन्दनारमानवकल्पकमलरे स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं जीं ग्रों हे अमृते स्त्री अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओम फट् स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं वस्सा कलनं सौः सकलह्रीं श्रीं ह्रींकार मुक्तंगा ह्रींकारानुभूस्वा ह्रींकार मंत्र सर्वस्यं ह्रींकार मनसोक्तिदा स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं जीं ग्रों हे अमृते स्त्री अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओम फट् स्वाहा ओम आं वं ऐं श्रीं क्लीं जीं ग्रों हे अमृते स्त्री अमृतं गुरुगुरो अमरत्वं देहि देहि ओम फट् स्वाहा।